আমার ঘরে জিও নাই মা তুই তা এয়ারটেল আমি মোবাইল আমার মাইছিল গোটে কাটনে রে তোর আগরে দেখলে जनता अरे पछरे देखले संता लगरे लगा घटिका जल्दी होगा पारो या মই মরি গলি বে কাটা নাও মকে কোথায় বুঝুস তো কোথায় বুঝুস মরি ভিতর ভিতর মরি গলি বে দেখি দেখ বুঝি দেলা রে মার কোন বার চিঙ্গাল লাতাল দেখি দে ইয়া আই ভাই বে নাই কান্দু এ বাবা দন তুই মি কথা দেখনি এবে কই দেলা রে তোর মা এবার কেন তাইলা তোকে বললি কি নাই ঠিক না করে কই ঠিক না করে খুয়াই দিই রো তারা ইয়া বললি আমি আর কেরদা পিলা পাইবু তা বিবা নাইলু তুই কেড়ে পেলার পিলা বড় পছি বুঝি আমার দিন গেল লোকটা সকলি বলি বলি আমার টকর চারছি আছে কেড়ে কে বেলে রাম বিবা ও বেমার আছে রে কাই দাদা রে अबे मंगलो ডাবলি আইছি রে কে জানে মুই কোন আইলে বাড়ি জি দেখবি তা ও দেখি আজি দে ডাবল বিতা আসি ডাবল বিতাই রে সুদা अबे मंगलो কিরতে ফলে আইলা নিয়ে গোটে কাইটা কইলা ডরি করে পিলা দেখেন চমকি গোলা কাইটা এল রে এটকি মানে গোটে দেখনি মারা কেনে উঠি আইলা अबे मंगलो मो सुनिबाकु पाइले तुम घरे बहुत दिन हे गला गोटाय झियो रहउची से झियोटा कोला कोड़ेबे আমার ঘর জিও নাই আই क्या सोच का एयरटेल लेखा अबे हराम जादा ए मुख यार और कहबा माने हेलो ए घरे बहुत दिन हे गला गोटा स्त्री लोकटा रहउची से स्त्री लोकटा कोला कोड़े को होबे ओहो আমার ঘর নাই বাবু আমার ঘর দেখবি আজ কোন মিস্ত্রি আছে মুই নকি বালা এ মাই জি সাগ বুলাউ ভাই ओबे বাবা তোর को होबे ए घरे लुचाई रखि दिबा से माइकिराटा कोला कोड़े कह बेच तुम घरे गोटे स्त्री लोकटा अछि से गला कुआडे हा नमस्कार आया काइटल तिरे शांति करे कहले सुना बेच तुम घरे गोटे झियो पिला अछि से गला कुआडे हा तो केनता लागला मोके केंती नाही लागे बढिया दरदरा लागसी चोरो दरदर अबे सीधा सीधा कहि दे तुम घरे गोटे स्त्री लोकटा रहउची से गला कुआडे हा আমার ঘরে জিও নাই মা তুই তা এয়ারটেল আমি মোবাইল আমার মাইছিল গোটে কাটনে রে तो से मोबाइल कत कहली बे तुम घरे गोटे झियो पिला रहउची से गला कुआडे हा से टोकीर कथा कहलानी पर लागसी सेंती कइसी केनता बोलते कই নিয়ে বলি কইব নি কে না আলতি মারন মুখ জলাইছি আজ পিটি বাটি আবার ঘরে কে নাই গা আমি আজ মাইজি মরু সাকা আছু আর কে নাই নি अबे मंगलो হেলা ए पुणे केबे এটা মোর মাই মুই माइजी ও মুই তার মাইজি अलो तो ना कौन মোর না জানবুস कौन মোর না পারো पारो রিসাইলা বলে শনি ঘর अबे मंगलो ए पारो को तो कोठु आनिलु बे এটা এটা কোটপাট তান মঙ্গালিয়া সেকেন্ড হ্যান্ড শোরুম তান ओ सेडा भाई तो एते सुंदर যা पूरा झकास सोचिबे दुर्गा पूजा काट लिखने अरे कोथारे कहती ना तोर आगरे देखले जनता अरे पछरे देखले संता तोर आगरे देखले जनता अरे पछरे देखले संता लगरे लगा घटिका जल्दी होगा ঠিকই অবশ্য বুড়া কাই গাটি চেকে বলে ইনস্টিয়া এ কাইটা কোচ কে আইলো সামার ঘরে কইলু নি কে আমার ঘর কে নাই বলে কইলু নি আরে কাই গাটি চেকে কাইলা আছে ए पारो কাইটা भलले कोची ए घरे लुचाई रखि देबा से स्त्री लोकना कोला कोडे कह কইলু নি কাই আমার ঘরে কোনি নাই বলে কইলু নি কাই তোকে अबे कहे बोला नहीं सूर्य ई घरे कोन छुआ पिला कांदुची अरे हो तो रे स्वा ए कांदू थिवा छुआ कहारो पचार रे स्वा पचार अबे हराम जादी बुड़ी बे तुम घरे कांदुसी से छुआटा कहार हा तुम घरे कांदुती बा छुआटा कहार
আমার বট্টা মানে গরাই আমকর মাই জান লাজ খেলা বাকি বেচ सीधा सीधा कहि दे से छुआटा कहार सीधा सीधा कहलु नी गाय दे अब सुसुरा गट्टा कानलु नी तू हरम जादी बुड़ी एमिति रे कहबनी ना अले पारो तू ताले सत कहबनी सब कथा कहली जदि सत न कहबो ताले एटा कर देखुचु बाउंस ठेंग जदि न कहबो पूरा को पूरा सेंटर रे गागे टामे पारो किति मोरबा के ना चाउ रे मारन म कोपरा बोले लाबे मोरबा के ना चाउ मारन सा कहबू ना नहीं हां कहबू न मरिबू नहीं ना मरी मैं कोई भी बे कहि दे शीघ्र कहि दे नो रे ए पारो मरी गली रे पारो मरा गली कोई दे रे मरी जीवी बीमार काटा का गुचा दस रे कोइली नी बाबा जुआर करबी तमे कोई भी আছে कोइली शीघ्र कहि दे कोइली नी बा काडी दे साइडा के पिला कोई भी चोरा करा नहीं कोई भी का नहीं काट कोई ये पिला सुमीर ओ ताहेले से छुआटा से सुमीर से छुआटा जदि सुमीर ताहेले से छुआटा को मो हाथ रे दे दे अरे रेस्वा छुआटा जदि सुमीर ताहेले बुढ़ीटा मिछ कहतिला काहे हां काहे के कहथलो बे से सुमे आसिले कहि देबो ता छोट कोठे नीचे सूर्यकांत छटराय बुझलो अले रेस्मा हां छोटा जेते बेले हम हाथ मुठारे अछि ताहे चाल रेस्मा हमें घर को फेरी जीवा ए छोटा थिले त माटा निश्चय धाई आसीबो अले रेडी न करे आओ चल डेंगोली कालिया मुई ये बांग कई ती मोरी जा रे डेंगमाडी कालिया कुतरे पिला चोरनी बांजा बांजनी लोकर पिला करे लाच केता कंदा कर कोई भी बेबे से पिला टोके मुई पिला जा बोले काय लोकर देवी पारो या मैं मरी गली बे काता ना हो मके कोताय बोचुस तो कोताय बोचुस मोरी भीतर मोरी गली बे देखि देख भूसी देला रे मार कोन बार चिंगल ला चल देखि दे या ये बार चिंगड़ लाने बोल कोइसी उल्टा बाटले भूसी रहिला रे मोर पेट कोन छाटा बाटर रंग का नहीं तोरी रहोगे हैं तोरी रो रे तर बापा केंती ता मन दर ले ये बुबा नहीं रे सिकते रेली तार मार बा तेरे इस बोले मको यार ए बाउडी हां मारन पिला के बुचा पिला चाहे के लाग कोई दू मोदी ने बोला तो यार पिला दे देवन पे मार कोई दे में